1 ले 3 नवंबर तक मनाए जाही राज्योत्सव। रायपुर के साइंस कॉलेज मैदान म होही भव्य आयोजन। 22वां राज्योत्सव म आयोजित होवइया राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव, राज्य अलंकरण समारोह के तैयारी के संबंध म अधिकारी मन के मुख्य सचिव लिहिस बैठक। एक बार फेर अपन बयान के कारण चर्चा म आइस मंत्री कवासी लखमा। जगदलपुर के सर्किट हाउस म रसोईया संघ के लोगन के मांग सुन लखमा कहिस, "नइ होवय मांग पूरा, सब ल करबो सस्पेंड।" मंत्री लखमा के वीडियो सोशल मीडिया म तेजी ले होवत हे वायरल। दुर्ग भिलाई नगर कुम्हारी थाना क्षेत्र के कपसदा गांव म एके परिवार के चार लोगन के बेरहमी ले करे गइस हत्या। पति, पत्नी अउ दू मासूम लइकन ल हत्यारा ह उतारिस मौत के घाट। घटना ले मचिस सनसनी, मौका म पहुंचिस एसपी, जांच जारी। बीजापुर नारायणपुर के बाद अब संभाग मुख्यालय जगदलपुर के नारायणपुर विधानसभा अंतर्गत ग्राम राजपुर म उल्टी दस्त से तीन लोगन के होइस मौत, 113 से ज्यादा लोगन बीमार, नौ के हालत हे गंभीर। बिलासपुर तोरवा क्षेत्र के युवक ह सूदखोर मन ले तंग आके लगाइस फांसी। खुदकुशी करे से पहिली मोबाइल म वीडियो बना के पइसा बर दू लोगन ऊपर प्रताड़ना के लगा हे आरोप। मामला म आरोपी मुकेश धीरज, अभिषेक धीरज ल पुलिस करिस गिरफ्तार। बीसीसी कंपनी के प्रोप्राइटर राजेश बंछोर, राजकिशोर नगर, सीपत, बिलासपुर निवासी ल बलौदाबाजार भाटापारा पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी ह बीसीसी कंपनी के नेटवर्क दिए जाए के बात ल लेके 4 लाख के करे रहिस ठगी। प्रार्थी द्वारा पइसा वापस मांगे म जान से मारे के दिहिस धमकी। एनसीबी के टीम ह आधा रात दुर्ग के कुम्हारी टोल नाका म बड़का कार्रवाई करत गांजा के बड़का खेप के साथ दू तस्कर ल करिस गिरफ्तार। कुम्हारी पुलिस के साथ एनसीबी इंदौर के टीम मिल के करिस कार्रवाई। गांजा से भरे दू बोलेरो जब्त। सूरजपुर बसदेई चौकी क्षेत्र के भौराही गांव के मदरसा म नाबालिग छात्रा के मौत मामला म मदरसा के दू आरोपी शिक्षक ल पुलिस करिस गिरफ्तार। परिजन मन मदरसा के दू मौलाना के खिलाफ रेप अउ हत्या के लगाए रहिस आरोप। बीजापुर बस्तर म नक्सली मन के कायराना करतूत फेर आइस आघू। धर्माराम के चिंदा बागू नदी कना आईईडी ब्लास्ट होए ले सीआरपीएफ के जवान सत्यपाल सिंह होइस शहीद। पामेड़ थाना क्षेत्र के हे घटना। बीजापुर एसपी घटना के करिस पुष्टि।